SS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। प्रेम से बोलो सरस्वती मैया की बिना वाली की पुस्तक धारी मैया की हंसवानी मैया की हंस के सवारिया करेलू महतारिया पारन होना हंस के सवारिया करेलू महतारिया महिमाया पारन होना कि माई हो बड़ू तू ही विद्या के भंडारन होना ए माई हो बड़ू तू ही ज्ञान के भंडारन होना। बोली बोली सरस्वती मैया की बिना वाली मैया की हंसवाली मैया की माई हो बड़ू तू ही ज्ञान के भंडारन होना तोहरे सवारल माई तुलसी कबीर हो रागनी के रानी माई बदलता कदीर हो तोहरे सवारल माई तुलसी कबीर हो रागनी के रानी माई बदलता कदीर हो साबे मिली संघातिया जराई अगरबत्तिया ज्ञान बिना लौकेला अन्हारन होना ए माई हो बड़ तू ही विद्या के भंडारन होना कि माई हो बड़ तू ही ज्ञान के भंडारन होना। बोली बोली सरस्वती मैया की बिना वाली मैया की हंसवाली मैया श्वेत यसनवा राउर श्वेत पहिरावा भक्त बोलावे माई देर ना लगावा देर ना लगावा श्वेत यसनवा राउर श्वेत पहिरावा भक्त बोलावे माई देर ना लगावा घरे घर पूजालू ए मोरी मैया भगती के बहजाला बहारन होना ए माई हो बड़ू तू ही विद्या के भंडारन होना कि माई हो बड़ू तू ही ज्ञान के भंडारन होना। बोली बोली सरस्वती मैया की कि माई हो बड़ू तू ही ज्ञान के भंडारन होना। SS डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। ममता के देवी माई ज्ञान के भंडार हो सूर्य के देवी तोहके पूजे संसार हो पूजे संसार ममता के देवी माई ज्ञान के भंडार हो सूर्य के देवी तोहके पूजे संसार हो राजा रवि राजन हिमांशु सेवा
एस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा।